अस्सलाम वालेकुम क्लास। अॼु असां वेलकम टू नईम सर वर्चुअल अकेडमी। अॼु असां डिस्कस कंदासीं खिलाफ़त मूवमेंट जे खिलाफ़त मूवमेंट 1919। हाणे 1919 जेको आहे सो साल तमामु घणो इम्पोर्टेंस थो रखे, छो जो उन में 3-4 अहिड़ा इंसिडेंट थिया जिन मां तव्हांजो हिकिड़ो MCQ निकिरी सघे थो। उन्हनि खे सिर्फ़ु असां MCQ जे हद ताईं पढ़ंदासीं, ठीकु आहे। जंहिंमें तव्हां जलियांवाला बाग मासाकर थियो हुयो, ठीकु। ॿियो रावलेट एक्ट जेको आहे सो हुयो। टियों चोरा चोरी इंसिडेंट खिलाफ़त मूवमेंट सां गॾु जेको आहे सो रखे थो, उहो 1921 में थियो, ठीकु आहे। त उन जे बारे में अॼु असां खिलाफ़त मूवमेंट जे बारे में पढ़ंदासीं त खिलाफ़त मूवमेंट जेको असुल में हुई छा, कंहिं लॉन्च कई, छाजे करे लॉन्च थी, छो लॉन्च थी, वजूहात छा हुयसि, ठीकु आहे। शार्ट पढ़ंदासीं बिल्कुलु, ठीकु आहे। हाणे छा थियो, जॾहिं वर्ल्ड वार 1 हुई, बैकग्राउंड में था अचूं, वर्ल्ड वार 1 में जेको आहे ब्रिटिश ऐं अलाइड फोर्सिस जॾहिं विक्ट्री हासिलु कई, जॾहिं ब्रिटिश ऐं अलाइड फोर्सिस विक्ट्री हासिलु कई, त उन्हनि जो बिहेवियर जेको हो एरोगेंट हुयो। तक़रीबन उहे अहिड़ियूं कॉलोनीज़ या अहिड़ियूं स्टेट्स ॾिसनि पिया जिथे जेको आहे थोरी बि जेको आहे सो बग़ावत जी धप अचे पई या बूइ अचे पई उन्हनि खे, त उहो उनखे जेको आहे सो कब्ज़ो करण जो सोचनि पिया। त ब्रिटिशर्स जो इहो एटीट्यूड जेको आहे सो ॾिसी मुस्लमान जेको आहे सो अफ्रेड हुया। मुस्लमाननि जो जेको आहे सो ब्रिटिशर्स जेको आहे सो किथे असांजे होली प्लेसिस ते अटैक न कनि, ठीकु आहे। छो उन वक़्तु जेको ओटमान एम्पायर हूंदी या तुर्की हूंदी, तुर्की सम्झी वेंदी कैलिफेट जेको आहे सो, त तुर्कीअ खे असांजी हिकिड़ी रिलीजन में तमामु घणी अहमियत हासिलु हूंदी, ठीकु। त उन्हनि मुस्लमाननि पंहिंजा ख़दशा ज़ाहिर करणु, ख़दशा माना परेशान हुया त मे बी जेको आहे सो ब्रिटिशर्स तुर्किश एम्पायर ते हाणे हमिलो कनि या उते कैलिफेट खे जेको आहे डेमोलिश कनि, उते जेको आहे असांजूं होली श्राइन्स आहिनि उन्हनि खे मतिलबु डेमोलिश करण जी कोशिशि कनि। त उन ड्रज जे करे उन्हनि जेको आहे सो हिकिड़ी मूवमेंट लॉन्च कई, ठीकु आहे। उन मूवमेंट खे हिननि नालो ॾिनो खिलाफ़त मूवमेंट, ठीकु आहे। असुल में इहे छा हुई जेको आहे सो इन्हनि इन करे इहा मूवमेंट लॉन्च कई त जीअं ब्रिटिशर्स ते असां प्रेशर विझी सघूं त जीअं उहो असांजी होली प्लेसिस ते अटैक या सोचे या अटैक न करे या उन ते अटैक करण जे बारे में सोचे न, ठीकु। पोइ उन्हनि छा कयो, हिकिड़ी खिलाफ़त कमेटी ठाहियनि, ठीकु आहे। इस्टेब्लिशमेंट ऑफ खिलाफ़त कमेटी, ठीकु। हाणे कमेटी या खिलाफ़त कमेटी छो ठाहियनि, कॾहिं ठाहियनि, ठीकु। खिलाफ़त कमेटी ठाहियनि 23 नवंबर 1919 में। 23 नवंबर 1919 ते हिननि हिकिड़ी कमेटी ठाही जंहिंखे नालो ॾिननि खिलाफ़त कमेटीअ जो। ऐं उनजी पहिरीं मीटिंग थी। उन पहिरीं मीटिंग खे जेको प्रिज़ाइड करे पियो, उहो करे पियो मौलाना फज़ल हक़, मौलाना फज़ल हक़, ठीकु आहे। उनखे शेर बंगाल बि चवंदा आहिनि, इहो बि MCQ अची सघे थो त शेर बंगाल कंहिंखे चवंदा आहिनि, शेर बंगाल मौलाना फज़ल हक़ खे चवंदा आहिनि। मौलाना फज़ल हक़ उन मीटिंग जी जेको आहे सो हेड कयो या प्रिज़ाइड कयो। ऐं उन मीटिंग में इहे शयूं डिसाइड कयूं त जेको फर्दर लाइबिली कहिड़ी ठाही वञे, जेको ब्रिटिशर्स जो जेके हाणे एरोगेंट पॉलिसीज़ अचनि पियूं त असां जेको आहे पंहिंजी होली प्लेसिस ते या जीअं तुर्की खे तुर्किश एम्पायर या ओटमान एम्पायर वॾी हिकिड़ी जेको कामयाबु मुस्लमान जी हुकूमत रही आहे, सॼी दुनिया ते हुकूमत कई अथनि, त उते जेके असांजी होली प्लेसिस आहिनि उन्हनि खे कीअं जेको आहे सो बचाए सघिजे। उन में जेको आहे 1919 में हिननि हिकिड़ी कमेटी इस्टेब्लिश कई। उन कमेटी खे ॾिननि जेको आहे नालो खिलाफ़त कमेटी जो नालो ॾिननि, ठीकु। ऐं उन कमेटी खे प्रिज़ाइड करे पियो फज़ल हक़। ऐं उन कमेटीअ में जेको आहे सो हिननि जेको आहे सो कंसेंट वरितो हिंदुनि खां। हिंदुनि उन्हनि खे फुल सपोर्ट कई त असां तव्हां सां गॾु आहियूं। हिंदुनि जी सपोर्ट उन्हनि खे खिलाफ़त मूवमेंट में हुई। हिंदू आल्सो सपोर्टेड द खिलाफ़त कमेटी, आल्सो सपोर्टेड मुस्लिम्स काज़, ठीकु। त हिंदुनि खे इहो त अॼु जेकॾहिं हिन ते मुस्लमाननि जी होली प्लेसिस ते हमिलो कनि था, सुभाणे डेफिनेटली असांखे कोन छॾींदा। तंहिं करे गांधी जेको आहे सो मुस्लमाननि खे सपोर्ट करण जो चयो त असां होली सोली जेको आहे हर हाल में तव्हां सां गॾु आहियूं, ठीकु आहे। ऐं इन में जेको आहे सो छा थियो, खिलाफ़त कमेटीअ जो जेको सदर इलेक्ट कयो वियो, उहो कयो वियो गांधीअ खे,
गांधी जी वॉज इलेक्टेड एज द प्रेसिडेंट ऑफ खिलाफ़त कमेटी। ठीकु। हाणे इन कमेटी जा मेन छा हुयो शयूं त हिकु त पाण में जेको आहे सो कोऑपरेशन पैदा करिणो आहे, ॿियो ब्रिटिशर्स ते प्रेशर विझणो आहे त भाउ जेको आहे सो हू असांजी सेक्रेट प्लेसिस ते जेको आहे हमलो कनि या हमलो करण जो सोचनि त उनखे पहिरियां असां जेको आहे सो डील करणी पवंदियूं, ॻाल्हियूं करणियूं पवंदियूं, ऐं जेको आहे सो यकदमि हमलो न कंदा या का अहिड़ी ॻाल्हि सोचींदा बि कोन। ठीकु। उन खां पोइ हाणे छा थियो, हुन ॿी जेका मेन शइ हुई हिंदू मुस्लिम यूनिटी, हिंदू मुस्लिम यूनिटी ऐं जेको आहे सो नॉन कोऑपरेटिव मूवमेंट। नॉन कोऑपरेटिव मूवमेंट। हाणे छा थियो, सभ खां पहिरियां हिंदू ऐं मुस्लमान यूनाइट थिया ऐं उन्हनि हिकिड़ी मूवमेंट लॉन्च कई, नॉन कोऑपरेटिव मूवमेंट। ठीकु आहे। नॉन कोऑपरेटिव मूवमेंट लॉन्च कयनि। उन मूवमेंट में छा कयो उन्हनि, जेको आहे सो नॉन कोऑपरेटिव मूवमेंट 1919 में जेको आहे सो डिसाइड कयनि, उनखे गांधी जी लॉन्च कयो। ठीकु आहे। 1919 में इहा मूवमेंट स्टार्ट थी। हिकु त हिंदू ऐं मुस्लमान गॾु थी विया, ॿियो जेको आहे सो जॾहिं नॉन कोऑपरेटिव मूवमेंट स्टार्ट थी त इनखे गांधी जी स्टार्ट वरितो ऐं जना साहब इनखे जेको आहे सो अपोज़िशन कई नॉन कोऑपरेटिव जी, अपोज़्ड बाय जना। ठीकु आहे। जना अपोज़्ड कयो। छाजे करे पियो अपोज़ करे, इन करे त जेको आहे सो असां जेकॾहिं ब्रिटिशर सां हाणे नॉन कोऑपरेट कंदासीं त सुभाणे जेको आहे सो सेल्फ रूल फॉर इंडिया खे नुक़सानु पहुचंदो। क़ाइदे आज़म सेल्फ रूल जूं ॻाल्हियूं कंदो हुयो। इन करे हुन जेको आहे सो चयो गांधी जेको हीउ डिसीजन तव्हांजो इहो ग़लति डिसीजन आहे। ठीकु। ऐं पोइ जेको आहे सो हिकु उन खिलाफ़त कमेटी मुस्लमाननि सां उहो हिंदू का जेको आहे सो एग्री थी विया। ठीकु। ऐं नॉन कोऑपरेशन मूवमेंट जेका स्टार्ट कई आहिनि, उहा स्टार्ट कई आहिनि अगस्त जो महीनो हुयो 1920, 1 अगस्त 1920। ठीकु आहे। हाणे उन में जेको आहे सो हिकिड़ी इन्हनि इहो ॻाल्हियूं डिसाइड कयूं त कुझु अहिड़ा डेलीगेशन्स ठाहींदासीं जेके ब्रिटिशर्स सां वञी मिलनि ऐं ब्रिटिशर्स खे कन्विंस करण जी कोशिशि कनि। उन में डिफरेंट कमिटीज़ ठाहींदासीं। उहे कमिटीज़ कहिड़ी ठाहिनि, हिकिड़ो त खिलाफ़त डेलीगेशन ठाहिनि, त अहिड़ा डेलीगेशन मोकिलींदासीं ब्रिटिशर्स ॾे जेके उन ब्रिटिशर्स जो माइंड जेको आहे सो उनखे वाश कनि ऐं उन्हनि जो जेको आहे माइंड में जेके अहिड़ियूं ॻाल्हियूं उभरनि थियूं त उन्हनि खे ख़तमु करण जी कोशिशि कनि। ठीकु आहे। हाणे हुननि हिकिड़ो डेलीगेशन ठाहिया, काफ़ी हिकिड़ो डेलीगेशन जेको आहे ब्रिटिश बि मोकिलियनि। ठीकु आहे। डेलीगेशन ब्रिटिश जेको मोकिलियनि उनखे खिलाफ़त डेलीगेशन जो नालो ॾिननि। कहिड़ो डेलीगेशन? खिलाफ़त डेलीगेशन जो नालो ॾिननि। ऐं उहो 1920 में जेको आहे सो ब्रिटिश वियो, जे उन डेलीगेशन खे हेड करे पियो जेको मौलाना मोहम्मद अली जौहर। ठीकु आहे। मौलाना मोहम्मद अली जौहर उन डेलीगेशन खे वठी ब्रिटिश वियो, ब्रिटिश जे प्राइम मिनिस्टर सां ऐं उतां जे क्राउन जे माण्हुनि सां मिलण लाइ। पर जॾहिं हुते ब्रिटिश पहुतो त उतां जो प्राइम मिनिस्टर जेको लॉयड जॉर्ज हुयो, उन उन्हनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं अणॿुधियूं करे छॾियूं। माना उनखे डिसलिफ्ट कयो, एतिरी का ख़ासि लिफ्ट न करायईं। माना हिकु कन मां ॿुधई, ॿिए कन मां कढी छॾियईं। मतिलबु हिन सिधी लफ़्ज़नि में असां इहो चऊं डिसलिफ्ट कयईं। ठीकु आहे। डिसलिफ्ट। पर पोइ बि उन्हनि पंहिंजी जेको आहे सो डेलीगेशन सां उते जेको कॉमन माण्हू जेके हुआ, उतां जी पब्लिक जेका आहे, उन्हनि सां मीटिंग्स हेल्ड कयूं। उन्हनि खे जेको आहे सो इहे ॻाल्हियूं ब्रीफ कयूं त बाबा हीअ जेके मसइला हलनि था, खिलाफ़त कमेटी ठाही आहे असांखे असांजो हीउ मक़सदु आहे त असांजो जेके सेक्रेट प्लेसिस आहिनि, असांजो जेके होली प्लेसिस आहिनि, जिन खे असां रिलीजन में इम्पॉर्टेंट हासिलु आहे, असां उन्हनि जी जेको आहे सो हिफ़ाज़त करे सघूं, उन्हनि खे जेको आहे प्रोटेक्ट करे सघूं। इहो न डेलीगेशन जो जस्ट इहो मतिलबु आहे। इहो डेलीगेशन जेको आहे सो उतां ख़ासि को फ्रूटफुल जेको आहे रिज़ल्ट खणी न निकितो। उन खां पोइ छा थियो, हिननि हिकिड़ी मूवमेंट स्टार्ट कई जेका हुई नॉन कोऑपरेशन मूवमेंट वारी। उन में जेको आहे सो काफ़ी जेको आहे सो सपोज़ तव्हां कंहिंसां नॉन कोऑपरेट कयो था, हुनजा जेको आहे सो उन जी शयूं वठणु बंदि था कयो, उन जी हर शइ खे बाइकाट था कयो, त डेफिनेटली उनजो कुझु आउटकम बि त निकिरंदो न। उन जो आउटकम छा निकितो